कहत रे कैसे इतना कचकचवा भीड़ लागल बा भक्त कहत रे कैसे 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 किया कुंदन तो सारा हार धोला या शुभ्र वस्त्र वृदा वृदा किया पीड़ावर दंड मुंडित करा या श्वेत पद्मासना लोग कहे कि शिल्पी हर मंच पे सोचत होई कहत नहीं कि सुन ले कि शिल्पी एक ही मंत्र हर मंच पे बोले ली ई हम बड़ा मेहनत से सीख ले बानी। जब स्कूल में रैली उली जाला तो जा संगीत के मास्टर आयल रहनी एक बार तो पहली बार जब जब संस्कृत आ इंग्लिश आ का बोल जाला गणित पढ़ावल जात रहे तो हम अपना छत पे ऊपर भाग जाई गाना गावे खातिर। जब मास्टर जी पढ़ाई तो हम ध्यान न देनी पढ़ाई पर 4-5 से जब 4-5 में रहनी तबे से हम गाना गावल चालू कर दिले बनी। तो उ लोग पढ़ाई लो हमरा समझ में ना आई। एगो और ही सखी रहली उनका नाम रहे बबली उ नाचे या हम गाई ऊपर चल जाए छत पे। तो जब संगीत मास्टर देहनी ई बोले के तो हम बड़ा 10 दिन ले हमें मंत्र के हम रटनी तब जाके आई। तब से हम बोले लगे नी हारमोनियम देखनी गोलू भैया तो हम दौड़ के रूम में चल गनी कि हम बजाए हारमोनियम पहले लगनी बजावे तो हम कि जौन गावत नहीं तो निकली धुन तब पता चलल कि सीखल जाला तब न पता चलेला कि कौन रीड कब दबेला। ई सब बड़ा मेहनत लागल। आज कितना गीत आ कितना आदमी बोल दिले ज्यादा हम ना बोल पावे नी बोले ना आवेला ना गावहू आवेला लेकिन आप लोग के देन बा आप लोग इतना ज्यादा मंच देनी इतना ज्यादा प्यार देनी यही से हमें मंत्र के हर मंच पे गावे नी आ एगो गीत भी गावे नी। कौन गीत बात कैसे कि जाना जाने अरे मैया अब सीतियों ना डोले रे कि ताहिर बनवाना कि मैया मोरी अरली होली बसड़ावा हो कि ताहिर बनवाना। आज ए बाबा के आशीर्वाद बा माई के आशीर्वाद बा जे हमने के इतना सुंदर सुंदर लोग के बीच में खड़ा बानी जा कि जाना जाने है मैया अब सीतियों ना डोले रे कि ताहिर बनवाना कि मैया मोरी अरली होली बसड़ावा हो कि ताहिर बनवाना कि मैया मोरी होली बसड़ावा हो ताहिर बनवाना।
छोड़ के माई के भक्ति में लग जाला। झूमला से बतावा, झूमला से बतावा,